आमा अउ अमली के मौर करत हे प्रकृति के सुघर श्रृंगार। अउ आप मन के मनपसंद फरमाइशी लोकगीत ले सजे फोन इन कार्यक्रम हेलो संगवारी के होवत हे शुरुआत। तो चला, आज के ये पहली संगवारी के फोन ला झोंकी अउ बात करी। हेलो संगवारी। हेलो संगवारी के जम्मो सुनइया ला रविशंकर चंद्राकर दीवान के जोहार अउ राम राम पहुँचे राम विशाल पटेल भैया उनकर संगवारी मन ला। बहुत बहुत स्वागत हे रविशंकर जी आप मन के कार्यक्रम म। अउ बतावा भैया, हाल चाल कैसे हे जी? ये दे हमर दुघारा गांव हे जो नदी कछार भर्री में हे, तो उहाँ कलिंदर अउ करेला लगई चलत हे भैया। आहा हा, बहुत बढ़िया, सुघर गर्मी में आनंद के अनुभूति कराही ये फर मन हर कहा तो। जी जी, अउ हमन जैविक खाद के ज्यादा प्रयोग करथन। वाह। अउ किसान मन ला घलोक समझाथन कि भैया कीटनाशक के प्रयोग जैविकरण माने गौमूत्र से बने हुए वाला अउ ज्यादा से ज्यादा गोबर खाद के प्रयोग हमन करन तो हमर शरीर स्वस्थ रही, तंदुरुस्त रही अउ मस्त रही। अच्छा, तो कलिंदर जो लगाथा आप मन लगाथा, तो वहाँ सिंचाई के का व्यवस्था हे? नदी में लगाथन भैया, नदी में पानी मिल जाथे। अच्छा, कौन से नदी बहत हे? महानदी हे, कछार भर्री। अच्छा, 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 चला बढ़िया बात हे। हमर दुघारा हे, कसडोल अउ सिरपुर के बीच में हवय। अच्छा, अच्छा, सिरपुर ले कतका दूरी में हवे गांव? सिरपुर से 12 किलोमीटर में हे, इही पार कसडोल रस्ता में। अच्छा, अच्छा, सिरपुर के लक्ष्मण मंदिर अपन आप में प्रसिद्ध हावे। जी जी, लक्ष्मण मंदिर अपन आप में प्रसिद्ध हे अउ गंधेश्वर महादेव भी विराजमान हे। जी, तो चंद्राकर जी के फोन लगे आज के कार्यक्रम में, का गीत सुनही? आज चलत हे बसंती पुरवैया, ये गीत सुनना हे भैया। चला, बहुत ही बढ़िया गीत हे आप मन के पसंद चंद्राकर जी। सुनव आप मन के रेडियो सेट मा ये मनपसंद सुघर गीत ला। फोन करे एकर बर बहुत बहुत धन्यवाद। हेलो संगवारी के संग संग रामविलास पटेल के टीम ला हमर डहार ले गाड़ा गाड़ा बधाई अउ जय जोहार, राम राम पहुँची। जय जोहार, राम राम। इहाँ चलत हे बसंती पुरवैया। ओ, इहाँ चलत हे बसंती पुरवैया, इहाँ चलत हे बसंती पुरवैया। मोर जोड़ी गे हे परदेस, मोर जोड़ी गे हे परदेस, काकर तिर लिखावों मैं चिट्ठिया। इहाँ चलत हे बसंती पुरवैया। ना जाड़ा ना घाम पानी, ना घटा ना बादर, छतिया म छलकत हे पीरित के सागर। ना जाड़ा ना घाम पानी, ना घटा ना बादर, छतिया म छलकत हे पीरित के सागर। कइसे देखावों, कइसे देखावों अंतस के ही डोर। इहाँ चलत हे बसंती पुरवैया। सिंगार करके देखत होबे दर्पण, हवा म उड़त होही पाना कस तन मन। सोरा सिंगार करके देखत होबे दर्पण, हवा म उड़त होही पाना कस तन मन। देखत होही चंदा, देखत होही चंदा तोला बन के चकोर। इहाँ चलत हे बसंती पुरवैया, इहाँ चलत हे बसंती पुरवैया। हेलो संगवारी। हेलो संगवारी, राम राम। राम राम हो, राम राम। बतावा नाम ला हो। हमन बोलत हन जांजगीर चांपा, ग्राम पंचायत हमर गांव कोंच ले बोलत हन, राधेलाल बोलत हन संगवारी। राधेलाल जी, राधे राधे। श्री कृष्ण भगवान, राधे राधे। आप मन कौन बोलत हा? मैं हर तो रामविलास पटेल हर बोलत हा जी। धन्यवाद, धन्यवाद। राम राम पटेल जी। राम राम भैया। अउ का करथा जी? आप एदे रेडियो सुनत, आपे मन के कार्यक्रम ल सुनत बइठे रथन जी संगवारी। अच्छा, काम बूता कुछ अउ व्यवसाय? अउ काम व्यवसाय हमर तो नइ हे, रहे ला हम भिलाई हन। त आप मन के कार्यक्रम अउ रेडियो हमर संगवारी हे जी संगवारी। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया जानकारी मिलत रथे रेडियो से, देश दुनिया के ज्ञान के संग म मनोरंजन भी होवत रहिथे अउ हमन कार्यक्रम के माध्यम से भी जानथन एक दूसर ला। हाँ, हाँ, संगवारी, हाँ, हाँ, बहुत मिलथे, बहुत जानकारी मिलथे अउ बहुत, बहुत जेला सुने ला, जाने ला नहीं मिले रहे ना, वो जानकारी मिल जाथे हमन ला। कैसे लागथे कार्यक्रम आकाशवाणी रायगढ़ के? हाँ, अरे बहुत सुंदर ढंग से लागथे संगवारी, तभे तो सुनत रथन भाई, हमन बहुत दिन के श्रोता हन जी। जी, जी। लेकिन थोड़ा सा रिकॉर्डिंग के समय साड़ी अब भूल गए हन ना, तो थोड़ा सा तुमन संग पिछड़ गए हन। अच्छा, अच्छा, चला बहुत बढ़िया, जुड़व कार्यक्रम से। तभे से आप मन के आकाशवाणी रायगढ़ चालू होय ना, तभे से आप मन संग में जुड़े हन। अच्छा, अच्छा। श्रोता हन संगवारी। हाँ, हाँ, हाँ। तो राधेलाल जी, का गीत सुनिहा आज? हाँ, गाना बतावत हन, शेख हुसैन के गाना सुनतेन कहत रहेन संगवारी, वही गाना सुना देतव कहत रहेन। अच्छा, शेख हुसैन जी के गाए गीत। एक गाना हमार रमेश्वर प्रसाद राठौर और मंगल दास मानिकपुरी मन के फरमाइश से सुने के शौक हे ओमन ला, तो गुल गुल भजिया खा ले वाला एक ठो शेख हुसैन के गाना हे संगवारी। चला, गुल गुल भजिया ला खावत रहा अउ सुनत रहा शेख हुसैन के गाए ये सुघर गीत ला। काबर न संगवारी, रमेश्वर भाई मेर होटल लगाए ना, तो गुलगुलहा भजिया खवावत हे बढ़िया। आहा हा, चला सुनाओ, हाँ। चला सुनाओ खात हुए सुघर ये गीत ला। धन्यवाद, राम राम संगवारी। राम राम। गुल गुल भजिया खा ले, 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 गोरी तैं धनिया डोली, मोर संग तैं हरदा दरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हरदा दरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे वो। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली, मोर संग तैं हरदा दरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हरदा दरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे ओ। खट्टा हवय अमली गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले। खट्टा हवय अमली गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले। कतक मंझन के रेंगे बासी खा के वो गोरी धनिया डोली। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली। मोर संग तैं हरदा दरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हरदा दरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे ओ। मोटर हवय टेसन मा छूट गे हे रेल, छूट गे हे रेल, छूट गे हे। मोटर हवय टेसन मा छूट गे हे रेल, छूट गे हे रेल, छूट गे हे। गली गली मा बेचत हे तेलिन टूरी तेल गोरी धनिया डोली। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले गोरी तैं धनिया डोली। मोर संग संग मा ददरिया गा ले मन के गोरी, मोर संग संग मा ददरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे वो। कुंदरू करेला बारी मा बोले वो, बारी मा बोले वो, बारी मा बोले। कुंदरू करेला बारी मा बोले वो, बारी मा बोले वो, बारी मा बोले। तोरो आगे लेवइया गली मा रोले वो, गोरी धनिया डोली। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले गोरी तैं धनिया डोली। मोर संग तैं हर ददरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हर ददरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे वो। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले। स्वागत हे हेलो संगवारी मा संगवारी। हाँ, वंदे मातरम, हरपन मोहला साहब ला हमर वंदे मातरम, रामविलास पटेल जी ला। राम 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 राम, माखीजा जी के फोन लगे हमर डहार। यस सर, धन्यवाद। अउ कैसे हवा माखीजा जी, बतावा अपन के क्षेत्र के बारे में बतावा, धमतरी। धमतरी के बढ़िया हाल चाल है भैया, अभी तो अच्छा। मौसम बदल गए है। अउ जाड़ा वाड़ा कैसे करत हे? जाड़ा, मौसम बदल गया, अब जाड़ा है, कम है। अच्छा, अच्छा। में और रात में भी थोड़ा कम लगता है, लेकिन रात को थोड़ा रहता है हवा ठंडी। हाँ, हाँ। तो आप मन के यहाँ तो वैसे बढ़िया हो गया। हाँ, हाँ, गंगरेल बांध है ना? हाँ, हाँ। तो कुछ विशेषता बतावा आसपास के। हाँ, गंगरेल बांध ला पर्यटक स्थल बनाए गए, बढ़िया। अच्छा, अच्छा। और वहाँ बोट भी चलते हैं, नाव, डीजल वाला और हाथ वाला। तो का जो जलाशय है, ओकर सिंचाई के काम में उपयोग में लाया जाथे, खेती किसानी करथे पानी के? हाँ, हाँ, गंगरेल डैम ला सिंचाई के उपयोग में लाया जाथे, ओकर बर नहर बनाए गए हैं। अच्छा। फसल के लिए उनको पानी दिया जाता है गंगरेल डैम से शुरू से लेके। अच्छा, अच्छा, और अच्छा। मेन जो है ओला बनाया गया ये भैया, ये अपना भिलाई स्टील प्लांट के लिए बनाया गया था, बाद में नहर निकाल के किसानों के लिए भी उपयोग में लाया जाता है। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो, बहुत बढ़िया बात है, जानकारी मिलिस आप मन से। पर्यटक स्थल बनाए गए हैं। हाँ, हाँ, हाँ। तो और रिजॉर्ट विजॉर्ट बन गए, यानी अब बढ़िया घूमे के लायक है, आप मन आहू सब झन। बिल्कुल, बिल्कुल। और कार्यक्रम के माध्यम से हमर संगवारी मन ला भी जानकारी मिलत हे। बतावा, आज का गीत सुनिहा सुनाहा संगवारी मन ला जी? हाँ, आप सुनाओ भैया, बैरी बैरी मन मितान हो गए और मोर भारत देश महान हो गए। वाह, बहुत बढ़िया गीत है संगवारी, आप मन के पसंद के गीत, और केदार यादव ओकर संगवारी एक गीत लगाइन है। तो लेवा सुनव आप मन के मन पसंद के सुघर गीत ला आप मन के रेडियो सेट मा। ओके सर, वंदे मातरम सर। वंदे मातरम, वंदे मातरम। वंदे मातरम। बैरी बैरी मन मितान हो गे रे। हमर देश मा बिहान हो गे रे, हमर देश मा बिहान हो गे रे। बैरी बैरी मन मितान हो गे रे, हमर देश मा बिहान हो गे रे, हमर देश मा बिहान हो गे रे। हो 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 हो। हो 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 हो। ऊंच नीच खचुआ पटा गे, हो गे सब बरोबर। हो गे सब बरोबर भैया, हो गे सब बरोबर, हो गे सब बरोबर भैया, हो गे सब बरोबर। छुआछूत घुरुवा म फेंका गे, बन गे खातू गोबर। बन गे खातू गोबर भैया, बन गे खातू गोबर, बन गे खातू गोबर भैया, बन गे खातू गोबर। सबके तन म एक परान हो गे रे। हमर देश मा बिहान हो गे रे, हमर देश मा बिहान हो गे रे। बैरी बैरी मन मितान हो गे रे, हमर देश मा बिहान हो गे रे, हमर देश मा बिहान हो गे रे। हो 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 हो। हो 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 हो। किसानिन भाई मन बन गे अब भुइयां के स्वामी। अब भुइयां के स्वामी भैया, अब भुइयां के स्वामी, अब भुइयां के स्वामी भैया, अब भुइयां के स्वामी। कान में कान ला जोर के भैया करत खेती किसानी। करत खेती किसानी रे भैया, करत खेती किसानी, करत खेती किसानी रे भैया, करत खेती किसानी। अब बनिहार मन किसान हो गे रे। हमर देश मा बिहान हो गे रे, हमर देश मा बिहान हो गे रे। बैरी बैरी मन मितान हो गे रे, हमर देश मा बिहान हो गे रे, हमर देश मा बिहान हो गे रे। हो, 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 हो। हो, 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 हो। कल कारखाना चलत हवय ये भुइयां के छाती मा, ये भुइयां के छाती मा भैया, ये भुइयां के छाती मा, ये भुइयां के छाती मा भैया, ये भुइयां के छाती मा। लोहा अब सोना बन के होवत पारस माटी मा, होवत पारस माटी मा भैया, होवत पारस माटी मा, होवत पारस माटी मा भैया, होवत पारस माटी मा। भारत देश हर महान हो गे रे। हमर देश मा बिहान हो गे रे, हमर देश मा बिहान हो गे रे। हेलो संगवारी। हाँ सर, राम राम सर। राम राम सर, राम राम जी, जय राम जी। हाँ सर, नमस्कार सर, नमस्कार। नमस्कार, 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 जय राम रात्रे जी। हाँ सर, बढ़िया सर। बढ़िया, एकदम बढ़िया। आपो मन बतावा। हाँ, सब मस्त सर, सब्बो श्रोतागण मन हमर तरफ से राम राम बोल दहा। राम राम, राम राम। झोंकत हे संगवारी मन कार्यक्रम के माध्यम से आप मन के बातचीत ला सुनत हे। हाँ सर, फागुन के महीना आथे कदा मजेदार और रंग मस्त कदा। हाँ, चलत हे बसंती पुरवैया, आमा अमली के मौर करत हे श्रृंगार प्रकृति के। ओहो, मस्त सर, भारी मजा आथे। जे गली में आथे गली हे ना, मौर में सुगंध के मारे झन पूछा। हाँ, ढोल नगाड़ा बाजी अउ बर बिहा के तार भी गजा गे। बिल्कुल सर, बिल्कुल सही बात। है ना, तो ऐसे में का गीत रही पसंद जयराम रात्रे जी के? सर, वो तो गाना है, छत्तीसगढ़ी गाना, जा दुलौरिन बेटी, मइके सुख झन लमाबे वाला गाना के रही सर। वाह, बहुत बढ़िया गीत हे हर, संगवारी आप मन के पसंद, बहुत बढ़िया गीत हे। ये गीत ला आप मन ला हमन सुनात हन। हाँ सर। फोन करा कार्यक्रम में। एक गाना है सर। हाँ, बोला, बोला। इंदु निराला मोर नतनीन हे ठोका दा। हाँ, हाँ। गुरु जी। हाँ, हाँ। और मैडम है गीता रात्रे। वाह, वाह, चला, बहुत बढ़िया। पसंद है सर। चला, आप सबो मिलजुल के सुनाओ ये सुघर गीत ला। फोन करा, एकर बर धन्यवाद हे रात्रे जी। यस सर, सब नमस्कार सर, मतलब। नमस्कार, नमस्कार जी। जा दुलौरिन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। मइके छोड़त हावस कोरा टोरत हावस, मइके छोड़त हावस कोरा टोरत हावस, सुख मा जिनगी पहाबे। जा दुलौरिन बेटी, मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बेटी, मइके के सुध झन लमाबे। दाई ददा के सुरता ल करके धरर धरर झन रोबे। दाई ददा के त सुरता ल करके धरर धरर झन रोबे। मोर मयारू के बेटी तैं हा सुख के निंदरी म सोबे। मोर मयारू के बेटी तैं हा सुख के निंदरी म सोबे। तीजा पोरा बर लेहे ले आहूं तोला। तीजा पोरा बर लेहे ले आहूं तोला, जादा झन पछताबे। जा दुलौरिन बेटी, तें मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बेटी, तें मइके के सुध झन लमाबे। मइके छोड़त हावस कोरा टोरत हावस, मइके छोड़त हावस कोरा टोरत हावस, सुख मा जिनगी पहाबे। जा दुलौरिन बेटी, तें मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बेटी, तें मइके के सुध झन लमाबे। दाई ददा तैं हा मानत रहिबे, तोर ससुर अउ सास ओ। दाई ददा तैं हा मानत रहिबे, तोर ससुर अउ सास ओ। सत्यवाने सही तोर पति हे, झन करबे मन ला उदास ओ। सत्यवाने सही तोर पति हे, झन करबे मन ला उदास ओ। सती सावित्री सही सेवा करबे। हेलो संगवारी। हेलो संगवारी, मोर मया भरे राम राम। मैं नवागढ़ कटई, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़ ले नारायण प्रसाद वर्मा बोलत हँव संगवारी। नारायण प्रसाद वर्मा जी के कार्यक्रम म स्वागत हे, अभिनंदन हे, वंदन हे। आप बतावा, आप मन के हालचाल? अउ सब बढ़िया बढ़िया हवन संगवारी। ये दे देख, अब फागुन घलो लग गे हवय। हाँ। तो अभी आमा म मौर लग गे, परसा के फूल लग गे, तो दूनों के मजा कइसे आथे संगवारी, ये फागुन में सब पता चलथे। फागुन मस्त महीना, मन डोले रे मांग फगनुआ कथे। हाँ संगवारी, तो आज हमरो मन बहुत जम के डोले ल धर लिस। अच्छा, एकदम आप ले बात होत हे, तइसे लगत हे संगवारी, जइसे परसा के फूल ह शोभा देवत हे, है ना, पेड़ म। अउ आमा के मौर शोभा देवत हे, वइसने संगवारी आप मन के कार्यक्रम शोभा देवत रहिथे। जी, आप मन के पत्र, ईमेल अउ फोन कॉल से लगातार हमर कार्यक्रम म चार चांद लगत रहिथे। हर एक कार्यक्रम में आप मन के सहभागिता रहिथे, एकर से कार्यक्रम भी अउ सुपर डुपर मस्त होथे संगवारी। हाँ संगवारी, हाँ, हाँ। तो ये तो सबले बड़का मया हे संगवारी, है ना? जी, जी, जी। तो वर्मा जी, आज के कार्यक्रम म का गीत ले चार चांद लगाही? हाँ, यही तो सुनवा दो संगवारी, लक्ष्मण मस्तुरिया गाय हवे, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोले रे मांग गजब, गजब। बहुत सुघर मिठास से भरे गीत हे और ये गीत ला आप मन ला परोसत हन, हमर संगवारी मन भी सुनही। आप मन हमर डहर मया बना के फोन करे, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद संगवारी, जय जोहार। जय जोहार। मन डोले रे मांग फगुनवा, रस घोले रे मांग फगुनवा। रस घोले रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। मन डोले रे मांग फगुनवा, रस घोले रे मांग फगुनवा। रस घोले रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे आमा, रानी सही परसा फूलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। पीपर गुल होवय अउ डूमर गुल होवय। दंती तेंदू चारू मउहा लुभोवय। पीपर गुल होवय अउ डूमर गुल होवय। दंती तेंदू चारू मउहा लुभोवय। मेला मड़ाई गजागे झमाझम, मेला मड़ाई गजागे झमाझम। चले रे झूली अउ झुलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे आमा, राजा बरोबर लगे मोरे आमा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। पुरवैया आवय बड़ोरा उड़ोवय। घामावय जावय लजावय मुँह खोलय। पुरवैया आवय बड़ोरा उड़ोवय। घामावय जावय लजावय मुँह खोलय। गाँव गूँजे गमके अमरैया, गाँव गूँजे गमके अमरैया। कूके रे कारी कोयलिया, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे आमा, राजा बरोबर लगे मोरे आमा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। बिहा पठौनी के लगिन धरागे। संगी जहुरिया मया मा बंधागे। बिहा पठौनी के लगिन धरागे। संगी जहुरिया मया मा बंधागे। गावत बखानत चले चौथियारिन, गावत बखानत चले चौथियारिन। बाजा रूंजी संग बरतिया, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। संगी हो, ये तो रहिसे आप मन के मनपसंद गुरतुरहा लोकगीत ले सजे फोन इन कार्यक्रम हेलो संगवारी। आज के ये कार्यक्रम म हमन ला तकनीकी सहयोग मिले रहिसे बी.एस. धुर्वे के, प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिसे आप मन के संगवारी रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा विदा, राम राम, जय जोहार।